रुद्रपुर नाम गोटे जंगलटे थिला। सेठी कालू ता स्त्री गोरी सहित रहुथिला। जंगल रे अधिक गरम हेबा कारण कालू अलग अलग जगह को जाई आइसक्रीम बिक्री करुथिला। किछि दिन हैला बेपार हेउ नथिबारु कालू घरे ही रहुथिला। मु एबे सबु किछि जानि सारिछि। असली क्षीर आउ मलई रे तयारी होइतिबा आइसक्रीम एबे केही भी किणु नाहंती, हेले केमिकल वाला आइसक्रीम को समस्ते किणुछंती। हाँ, मु तो तुमको आगरु ही कहूतिली केमिकल वाला आइसक्रीम बिकिबा दरकार बोली। फायदा तो अछि सेथिरे, हेले लॉस किछि नाही। भलो होइछि गोरी, भगवान तुमको मो जीवन रे आनिछंती। कालू केमिकल आइसक्रीम बिकिबाकू लागिला। हेले ता आइसक्रीम खाइकी बहुत चढ़ई रोगरे पड़ुथिले। सबु स्कूल बाहरे कालू ता ठेला रखिकी आइसक्रीम बिक्री करिवार काम करुथिला। आस आस पिला माने आइसक्रीम नहीं जाओ, पूरा स्वादिष्ट और पूरा भलो आइसक्रीम। मु काली तमा आइसक्रीम खाइथिली जे के जमारू भी भलो लागु नथिला। आउ तमा आइसक्रीम खाइकी मो पेट 2 दिन पर्यंत खराब थिला। तम पेट खराब थिला, हेले से सब कथा तमे मते कोन पई कहूचो? जाई कि निज माँ बापा को कहो ना। एमिति ही केते केते चढ़ई कालू करितिबा आइसक्रीम खाइकी रोगरे पड़िथिले। किछि दिन बीती जाइथिला। कालू एमिति ही केमिकल आइसक्रीम बिकिकी गोटे बड़ घर भी किणी देइथिला। मु केवल आइसक्रीम बिकुची, जदि मु डाली चाउल आउ अन्य जिनिस रे केमिकल मिसेइकी बिकिबी ताहाले सेतिरे तो मु पूरा धनी होई जिबी। कालू बजार रे आउ बहुत सारा दुकान भी खोली देला। गोटे राशन दुकान आउ गोटे क्षीर बिका दुकान भी खोली देला। आउ निज सांगरे गोटे चाकर भी रखिदेला जार ना थिला पारा। मालिक, आजिर बेपार कालीठू 2 गुण अधिक होईची, आपण मते साबास करिवेनी? काली ही तो आमे दुकान खोलीचु, आज द्वितीय दिन, आउ तते आजिठू तारीफ दरकार। जा जाइकी काम करे। ठीक सही समय रे सेठिकी टिकी चढ़ई आसिला आउ कहिला, अरे कालू भाई, मु शुणिबाकू पाइली कि तमे आइसक्रीम बिकिबा सहित आउ भी को अन्य दुकान खोलीच। तमको से दुकान पाई बहुत बहुत धन्यवाद। बास तमे टिके भल जिनिस बिक्री कर, नहले तुमको पछरे बहुत हैरान होबाकू पड़िबो। कौन करबाकू पड़िबो कौन न करबाकू पड़िबो सेटा तू मते सिखानी, मु सबु किछि करि परिबी। कालू समस्तक सहित झगड़ा करुथिला आउ निज मन इच्छा सबु काम करुथिला। ग्रीष्म ऋतु आसीगला। पिला चढ़ईठू बुढ़ा पर्यंत समस्ते बहुत मजार आइसक्रीम खाउथिले। सेतेबेले कालू निज चाकर पारा को कहिला, गरम दिन आसीगलानी, एबे हमको आइसक्रीम रे आहुरी केमिकल मिसेइबाकू पड़िबो। आउ मु तो गोटे केमिकल विषय रे जानिछि जी पूरा क्षीर भली देखा जाउछि, हेले बहुत हानिकारक हबो। हेले सेथिरे मते कोन मिलिबो? मते तो केवल पैसा रोजगार करिबार अछि बास। मालिक, आपन को ये बहुत अधिक होई गला भलिया लागुनी? जदि आमे एते केमिकल जिनिस बिक्री करबा ताहाले आमे फसी जिबा। तू से सब विषय रे चिंता करनी, मु बहुत ऊपर पहाच को चढ़ी जाइछि। जदि आम कथा काहाकू जणा पड़ी गला ताहाले मु पूरे टंका फिंगी देबिनी, तापरे हमर केही भी किछि करि परिबेनी। कालू एमिति ही केमिकल आइसक्रीम बिक्री करिबारे लागिला। गोटे दिन कालू निजे तैयारी करिथिबा केमिकल आइसक्रीम पूरा स्कूल पिला मानकू बिकिदेला, जाहाकू खाइके सबु पिला रोगरे पड़ीगले। कालू पैसा रोजगार करिकी बहुत खुशी रे थिला। आर पटे टिकी चढ़ईर पुओ कालूर केमिकल मिसा आइसक्रीम खाई ता देह बहुत खराब हो गला। कालूर एसबु काम आउ जंगलर सबु दृश्य गोटे परीटे उपरे बसिकी सबु देखुथिला। एबे पृथ्वी पृष्ठ को जीवार समय हो सारी लगुच पुणी आउ गोटे थर पृथ्वी पृष्ठ रे बुलिबाकू पड़िबो। से गरीब आउ बेसहारा चढ़ई मानकू मोर आवश्यकता अछि आउ कालू को सबक शिखेबार अछि। आउ सेमिति ही हैला। से परी रुद्रपुर जंगल को गले आउ सेठी गोटे चढ़ईर रूप नहीं रहिबाकू लागिले। तांकु सेठी रहिबार किछि दिन बीती जाइथिला। से सेठी तांको बेपार बहुत बड़ आउ बहुत भल भाबरे करिबाकू लागिले। परीको बेपार पूरा रुद्रपुर जंगल रे व्यापी जाइथिला। समस्ते सेइठू आइसक्रीम नेकी खाइबाकू लागिले। से कथा जेमिति कालू आउ पारा को जणा पड़िला सेतेबेले, किए चढ़ई जी आमठू आगे अछि, मु ताकू देखा करबाकू चाहूची। मु तांको विषय रे जानिबाकू चेष्टा करिथिली, हेले तांको विषय रे किछि खास कथा जणा पड़िलानी। कालू तांकू देखा करिबा पई परीर से बड़ घर को गला। आउ कालू जाय कि परीଙ୍କ सहित देखा हला। आउ सेतेबेले परी कालू को कहिले,
ମୁଁ ତୁମର ଆଇସ୍କ୍ରିମ୍ ଖାଇକି ଦେଖିଲି, ମୋ ପେଟ ବହୁତ ଜୋରେ କାଟିଲା। ଏତେ କେମିକାଲ କ'ଣ ପାଇଁ ମିଶଉଛ? କଥା କ'ଣ କି, ପଇସା ରୋଜଗାର କରିବା ପାଇଁ ମୁଁ ଏ କେମିକାଲ ମିଶେଇକି ବିକୁଛି। ଯଦି ଆପଣ ମତେ ଆପଣଙ୍କ ରେସିପି କହିବେ ତାହେଲେ ମୁଁ ଆଉ କେମିକାଲ ମିଶେଇବିନି। କ'ଣ ତମେ ମତେ ଏ ଆଇସ୍କ୍ରିମ୍ ତିଆରି କରିବାର ଉପାୟ କହିପାରିବ? ଦୟାକରି କୁହ, ମୁଁ ବି ଏ ଆଇସ୍କ୍ରିମ୍ ତିଆରି କରିବି, ଯେମିତିକି ଦୁନିଆର ସବୁଠାରୁ ଧନୀ ଲୋକ ହୋଇଯିବି ମୁଁ। ହେଲେ ମୁଁ କେମିତି ତମ ଉପରେ ଭରସା କରିବି? ତମେ ଯଦି ପୁଣି ଥରେ କେମିକାଲ ମିଶେଇଲ? ମୁଁ ଏମିତି କରିବିନି, ମତେ ବିଶ୍ୱାସ କର। ଏବେ ଏଠି ପରି ନିଜର ଚାଲ ଚଲାଇଲେ ଆଉ କାଳୁକୁ କହିଲେ, ତମେ ମତେ 1 ଲକ୍ଷ ଆଇସ୍କ୍ରିମ୍ ତିଆରି କରିକି ଦେଖାଅ। ଯଦି ସେମିତି ଆଇସ୍କ୍ରିମ୍ ହୋଇଥିବ ଯେମିତି ମୁଁ ଚାହୁଁଛି, ତାହେଲେ ତମେ ଯାହା ମାଗିବ ମୁଁ ସେଇଆ ଦେବି। 1 ଲକ୍ଷ ଆଇସ୍କ୍ରିମ୍? ମୁଁ ଏସବୁ କରିବା ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛି। ଏମିତିକି ତା ପାଇଁ ମୋ ଘର ବିକିବାକୁ ପଡ଼ିଲେ ବି ମୁଁ ବିକିଦେବି। ସମ୍ଭାଳିକି କରିବ, ଯେମିତିକି ସେ ଖରାପ ନ ହୁଏ। ମୁଁ ଏ ଆଇସ୍କ୍ରିମ୍ ମୋ ଫ୍ୟାକ୍ଟ୍ରିରେ ହିଁ ତିଆରି କରିବି, ଆପଣ ଜମାରୁ ବି ଚିନ୍ତା କରନ୍ତୁନି। ଯେବେ ତିଆରି ହୋଇଯିବ ସେତେବେଳେ ଯାଇ ମୋ ପାଖକୁ ଆସିବ। କାଳୁ ତା ଘର ଆଉ ବିଲ ବାରି ସେ ଆଇସ୍କ୍ରିମ୍ ତିଆରି କରିବା ପାଇଁ ବିକିଦେଲା ଆଉ 1 ଲକ୍ଷ ଆଇସ୍କ୍ରିମ୍ ତିଆରି କରିବାରେ ଲାଗି ପଡ଼ିଲା। ପୁରା କ୍ଷୀର ଆଉ କାଜୁ ବାଦାମ ମିଶେଇକି ସେ 1 ଲକ୍ଷ ଆଇସ୍କ୍ରିମ୍ ତିଆରି କରି ପ୍ରସ୍ତୁତ କରିଦେଲା ଆଉ ଆଇସ୍କ୍ରିମ୍କୁ ବରଫ ଉପରେ ଥୋଇଦେଲା, ଯେମିତିକି ଆଇସ୍କ୍ରିମ୍ ତରଳିବନି। ଶେଷରେ ସେ ସେଠିକି ପରୀଙ୍କୁ ଡାକିକି ଦେଖାଇଲା, ଏଇ ନିଅ, ଆପଣଙ୍କର 1 ଲକ୍ଷ ଆଇସ୍କ୍ରିମ୍ ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛି। ମାଲିକ ଦିନ ରାତି 1 କରିକି ଏସବୁ ଆଇସ୍କ୍ରିମ୍ ତିଆରି କରିଛନ୍ତି। ମୁଁ ବି ତ ଟିକେ ଦେଖେ। ପରୀ ନିଜର ଦିବ୍ୟ ଦୃଷ୍ଟିରେ ସେସବୁ ଆଇସ୍କ୍ରିମ୍କୁ ଲୁହାର କରିଦେଲେ। ଇଏ କୋଉ ପ୍ରକାର ମଜାକ? ଆଇସ୍କ୍ରିମ୍ କହିକି ଲୁହାର ଆଇସ୍କ୍ରିମ୍ ତିଆରି କରିଛ ତମେ? ତମେ କ'ଣ ଚାହୁଁଛ, ଆମ ଦାନ୍ତ ସେ ଆଇସ୍କ୍ରିମ୍ ଖାଇକି ଭାଙ୍ଗି ଯାଉ? କାଳୁ ଆଉ ପାରା ଯେତେବେଳେ ସେ ଲୁହାର ଆଇସ୍କ୍ରିମ୍ ଦେଖିଲେ, ସେମାନେ ବହୁତ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହୋଇଗଲେ। ତାଙ୍କ ମୁଣ୍ଡ ଆଉ କାମ କଲାନି। ମୁଁ ଲୁଟିଗଲି, ବର୍ବାଦ ହୋଇଗଲି। ଏ ଆଇସ୍କ୍ରିମ୍ ଲୁହାର ହେଲା କେମିତି? ମୁଁ ତ ବହୁତ ପରିଶ୍ରମ କରିକି ଏସବୁ ଆଇସ୍କ୍ରିମ୍ ତିଆରି କରିଥିଲି। ମୁଁ କରଜ କରିକି ଏସବୁ ଆଇସ୍କ୍ରିମ୍ ତିଆରି କରିଥିଲି। ସବୁ ପଇସା ମୋର ବର୍ବାଦ ହୋଇଗଲା। କାଳୁକୁ କାନ୍ଦୁଥିବାର ଦେଖିକି ପରୀ ନିଜର ଅସଲି ରୂପକୁ ଆସିଲେ। କାଳୁ ଆଉ ପାରା ପରୀକୁ ଦେଖିକି ବହୁତ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହୋଇଗଲେ। ଏବେ କାନ୍ଦିଲେ କ'ଣ ହବ? ତମ ପାଇଁ ସବୁ ଚଢ଼େଇଙ୍କୁ କେତେ କଷ୍ଟ ଭୋଗିବାକୁ ପଡ଼ିଛି, ସେସବୁ ତମେ ଜାଣିଛ? କେମିକାଲ ଆଇସ୍କ୍ରିମ୍ ଲୁହାର ଆଇସ୍କ୍ରିମ୍ ଠାରୁ ବହୁତ ହାନିକାରକ, ତଥାପି ତମେ ତାକୁ ବିକୁଥିଲ। ମୋର ଭୁଲ ହୋଇଯାଇଛି, ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅନ୍ତୁ। ମୁଁ ଆଉ କେବେ ବି ଏମିତି କରିବିନି। ମୁଁ ତୁମକୁ କ୍ଷମା କରିବା ପାଇଁ କେହି ବି ନୁହେଁ। ଯିଏ ଯେମିତି କର୍ମ କରିବ ତାକୁ ସେମିତି ଫଳ ଭୋଗିବାକୁ ପଡ଼ିବ। ଆଉ ତମେ କରିଥିବା ଭୁଲର ଦଣ୍ଡ ତମକୁ ମିଳିସାରିଛି। ପରୀ କାଳୁ ଆଉ ପାରାକୁ ସେ କରିଥିବା ଭୁଲ ପାଇଁ ଦଣ୍ଡ ଦେଇ ସେଠାରୁ ଚାଲିଗଲେ। କାଳୁ ଆଉ ପାରା କେମିକାଲ ଜିନିଷ ବିକ୍ରି କରିକି ରାସ୍ତା ଉପରକୁ ଆସିଗଲେ ଆଉ ବହୁତ ପସ୍ତେଇଲେ। ଗୋଟେ ଜଙ୍ଗଲରେ ଚଢ଼େଇ ମାନଙ୍କର ଲାଞ୍ଜ କଟୁଥିବାର ଘଟଣା ଘଟୁଥିଲା। ଯେମିତି ହିଁ ରାତି ହୁଏ, ଗୋଟେ ଡାହାଣୀ ନିଜ ହାତରେ ଗୋଟେ ଛୁରୀ ନେଇକି ଆସେ ଆଉ ସେ ଯୋଉ ଚଢ଼େଇ ଶୋଇଥିବାର ଦେଖେ, ସେ ଡାହାଣୀ ତାର ଲାଞ୍ଜ କାଟିକି ନେଇଯାଏ। କେହି ବି ଜାଣିପାରୁନଥିଲେ କି ଏମିତି କ'ଣ ପାଇଁ ହଉଛି। ତମ ଲାଞ୍ଜକୁ ଲୁଚେଇକି ରଖ। ଗାଁଟା ସାରା ଲାଞ୍ଜ କାଟିବା ଘଟଣା ବଢ଼ି ବଢ଼ି ଚାଲିଛି। ଯଦି ସେ ଡାହାଣୀର ନଜର ତମର ଏ ଲମ୍ବା ଲାଞ୍ଜ ଉପରେ ପଡ଼ିଗଲା, ତାହେଲେ ସେ ତମର ବି ଲାଞ୍ଜ କାଟିକି ନେଇଯିବ। ତମେ ଜମା ବି ଚିନ୍ତା କରନି, ଏମିତି କୋଉ ଡାହାଣୀ ନାହିଁ ଯେ ସେ ମୋର ଲାଞ୍ଜ କାଟିକି ନେଇଯିବ। ଓହୋ, ତାହେଲେ ଏମିତି କଥା। ତମ ଇଚ୍ଛା, ଯାହା ତମେ ସେଇଆ କର। ତମକୁ ସତର୍କରେ ରହିବା ପାଇଁ କହିବାଟା ମୋର କାମ ଥିଲା। ଆଉ ଯଦି ତମ ଲାଞ୍ଜ କାଟି ହେଇଗଲା, ତାହେଲେ ସେତେବେଳକୁ ମୋ ପାଖରେ ଆଉ କାନ୍ଦିବନି। ଏତିକି କହିକି କାଳୁ ସେଠାରୁ ଚାଲିଗଲା। ତାପରେ ରାତି ହେବା ପରେ ସେ ଲାଞ୍ଜ କାଟୁଥିବା ଡାହାଣୀ ଆଉ ଥରେ ପୁଣି ଜଙ୍ଗଲକୁ ଆସିଲା। ସେ ତା ଶିକାରକୁ ସବୁଆଡେ ଖୋଜିଲା। ଠିକ୍ ସେତିକି ବେଳେ ଗୋଟେ ଘରର ଝରକା ପଟେ ଗୋଟେ ଚଢ଼େଇଟେ ଶୋଇଥିବାର ଦେଖିଲା। ସେ ଡାହାଣୀ ସେ ଘରେ ପଶିଗଲା ଆଉ ସେ ଚଢ଼େଇର ଲାଞ୍ଜ କାଟିକି ନେଇଗଲା। ଯେମିତି ହିଁ ସେ ଚଢ଼େଇର ଲାଞ୍ଜ କାଟିଛି, ଠିକ୍ ସେତିକି ବେଳେ ସେ ଚଢ଼େଇର ନିଦ ଭାଙ୍ଗିଗଲା। ହେ ଭଗବାନ, ଏ ଡାହାଣୀ ଏ ଘର ଭିତରକୁ କେମିତି ଆସିଲା? ହେ ଭଗବାନ, ମୋ ଲାଞ୍ଜ କୁଆଡେ ଗଲା? ଆରେ ଆରେ, ମୁଁ ମରିଗଲି ରେ। ଇଏ ତ ମୋ ଲାଞ୍ଜ କାଟିକି ନେଇଗଲା। ତାପରେ ସେ ଡାହାଣୀ ତା ଲାଞ୍ଜକୁ ନେଇକି ସେଠାରୁ ଚାଲିଗଲା। ତାପରେ ସେ ଚଢ଼େଇ ତାର ପିଛା କରିବାକୁ ଲାଗିଲା। ହେଲେ ସେ ଡାହାଣୀ ଅନ୍ଧାରରେ କୁଆଡେ ଗାୟବ ହୋଇଗଲା। ତା ସ୍ୱାମୀ ବି ତାକୁ ପିଛା କରି କରି ତା ପାଖକୁ ଆସିଗଲା।
कौन हैला टिकी तमे हठात राति रे एठी कौन पाई आसीच? देख ना से डाहाणी मो लांज काटिकी नहीं गला आउ पुणी से अंधारे रे कुआडे गोटे गायब हो गला। हे भगवान ये कौन है गला? तमे ठीक अछ ना? से तमर किछि भी क्षति करिनी ना? से दुई जण मन दुखरे निज घर को फेरी आसिले। तापर दिन सकाळे टिकीर लांज काटिबा कथा सारा जंगल रे प्रचार हो गला। सबु चढ़ई माने से डाहाणी विषय रे कथाबार्ता होउथिले। हेले कालू ता स्त्री कथा भाबुथिला। सेथि पई से ता घर को गला। घरे पहुंचिकी से जेते बेले ता स्त्री रूम को गला आउ से देखिला कि ता स्त्री ता लांज को सुखाउथिला। अरे गोरी तमे कौन जानी न काली राति रे मो सांग राजूर स्त्री र लांज से डाहाणी काटिकी नहीं जाइची। मते तो तम पई बहुत भय लागुची काले से डाहाणी तमर भी लांज काटिकी नहीं जीवो। ओहो आमको डरिबार किछि भी आवश्यकता नहीं। तमे डरनी मोर किछि भी हबनी। गोरी तम लांज तो दिन को दिन लंबा हो जाउची। आगरु तो एते जोरे बढ़ु नथिला हेले अचानक ए लांज को कौन है गला? मु मो लांजर आजिकल बहुत जत्न नउची सेथिपई मो लांज बढ़ुची। ठीक अछि तमे तमर जत्न नियो। मु मो सांग राजू सहित देखा करिकी आसुची। अरे भाई राजू तू केमिति अछु? भाउजों विषय सब कथा शुणिली शुणिकी बहुत दुख लगिला। कौन कहबी कालू भाई जेबेठू टिकीर लांज कटिलानी से तो सेबेठू कांदी कांदी की ता अवस्था खराब हो सारिलानी। आउ कुह गोरी भाउज ठीक अछंती ना? एबे तुमको भाउजों टिके अधिक जत्न नेबाकू पड़िबो नहले से डाहाणी तांकू भी तार शिकार करिनब। तू ठीक कहिचु भाई मते भी बहुत भय लागुची। ठीक अछि मु एबे जाउची तू तोर आउ टिकीर ध्यान रखिबू। एतिकी कहिकी कालू निज घर को फेरी आसिला। राति हेबा परे कालू सोई पड़िला। अचानक ताकू काहार गोटे चित्कार शुभागला। से शब्द रे ता निद भांगी गला। से एपट सेपट देखिबाकू लागिला। गोरी ता रूम रे नथिला। कालू बहुत डरी गला। गोरी तमे कोठी? गोरी तमे कोठी अछ? अरे मु तो बर्बाद हो गली। से डाहाणी मो लांज काटिकी नहीं गला। मु एबे कौन करिबी? अरे ये कहार स्वर लागुछि? से डाहाणी आउ को चढ़ेर लांज काटिकी नहीं जाइची। मते बाहर को जाइके देखिबाकू पड़िबो। तापरे से दौड़ी दौड़ी जाई बाहर को गला। आउ देखिला कि बाहर किछि जंगलर चढ़ई माने ठिया होइछंती। से सेमानक पाखकू गला। कौन हैला भाई? ए शब्द कहार थिला? कौन हैला? सब ठीक ठाक अछि ना? अरे भाई एबे एबे से डाहाणी ए बिचारिया लांज काटिकी नहीं गला आउ से अंधारे रे कुआडे गायब हो गला। गोरी तमे कोठी अछ? मु जाउछे बे घर को जीबी। से ता घर को फेरी गला। जेते बेले से घरे पहुंचिला आउ देखिला गोरी ता रूम रे थिला। से ताकू देखिके आश्चर्य होई गला। गोरी तमे कुआडे जाइथिलो? तमे तो जानिछ एबे डाहाणी आउ गोटे चढ़ेर लांज काटिकी नहीं जाइची। कौन तुमको जमारू भी भय लगुनी? गोरी ता स्वामीर कथा को ध्यान न देई निज लांज को देखुथिला। गोरीर लांज आहुरी अधिक अधिक लंबा हो जाउथिला। ये कौन गोरी? तम लांज तो गोटे दिन रे एते लंबा हो गला। ये केमिति हे परिबो? कालू गोरीर लांज देखिके आश्चर्य हो गला। से बुझी पारु नथिला कि ए सब कौन होउची। ता परदिन गोरीर लांज लंबा कथा जंगलटे सारा प्रचार हो गला। सबु चढ़ई ता लांज विषय रे कथा हेउथिले। अरे भाई माने जेते बेले से डाहाणी कहार लांज काटुची सेते बेले कालूर स्त्री र लांज बढ़ी जाउची। मते तो लागुची कालूर स्त्री ही लांज काटुथिबा डाहाणी। कालू सबु गाँ वालांक कथा शुणुथिला। से किछि भी बुझी पारु नथिला कि से एबे कौन करिबो। तापरे से ता सांग राजू पाखको किछि साहाय्य मागिबाकू गला। राजू भाई मते लागुछि गोरी ही डाहाणी जिए जंगल रे सबु चढ़ेंगर लांज काटुची। तमे एमिति कोन पई कहूछ भाई? जेते बेले भी जहार लांज कटुची सेते बेले गोरीर लांज अधिक रु अधिक लंबा हो जाउची। आउ काली जेते बेले से डाहाणी ए सबु कांड करूथिला सेते बेले गोरी ता रूम रे नथिला। तापर से हठात कुआडू के जानी आसिला। जदि एमिति कथा ताहले आमको किछि गोटे करिबाकू पड़िबो। तमे आज राति रे सोइबार नाटक करिबो। तापरे जेमिति ही भाउज घरु बाहर को जिबे तमे तांको पिछा करिबो। सेते बेले जाई क्षीर क्षीर आउ पानी पानी हेइ जिवो। राजू भाई तमे भी मो सहित आम घर को चलो। सेठी लुचि जीव तमे।
ତାପରେ ଆମେ 2 ଜଣ ତାକୁ ଧରିବା। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି, ଚାଲ। ତାପରେ ସେ 2 ଜଣ କାଳୁର ଘରକୁ ଆସିଗଲେ ଆଉ ରାଜୁ ଆଲମାରି ପଛପଟେ ଲୁଚିଗଲା। ରାତି ହେବା ପରେ କାଳୁ ଶୋଇବାର ନାଟକ କଲା। ଠିକ ସେତିକି ବେଳେ ଗୋରି ଉଠିଲା ଆଉ ଘରର ବାହାରକୁ ଗଲା। କାଳୁ ଭାଇ ଉଠ, ଦେଖ ଭାଉଜ ଘରୁ କୁଆଡେ ବାହାରକୁ ଗଲେ। ଗୋରି କିଛି ବାଟ ଗଲା ପରେ ଗୋଟେ ଡାହାଣୀ ରୂପରେ ପରିଣତ ହୋଇଗଲା ଆଉ ନିଜ ଶିକାର ଖୋଜିବାକୁ ଲାଗିଲା। କାଳୁ ଆଉ ରାଜୁ ଏସବୁ ଦେଖିକି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହୋଇଗଲେ। କାଳୁ ଭାଇ ତମ ସନ୍ଦେହ ତ ସତ ହେଲା, ତମ ସ୍ତ୍ରୀ ତ ସତରେ ଗୋଟେ ଡାହାଣୀ ବାହାରିଲା। ରାଜୁ ଭାଇ ଏବେ ଆମେ କଣ କରିବା? ଇଏ ଏବେ ନିଶ୍ଚୟ ନିଜ ଶିକାର ଖୋଜିବାକୁ ଯାଉଥିବ। ଯଦି ଆମେ ତାକୁ ଆଜି ନ ରୋକିବା ତାହେଲେ ସେ ଆଜି ଆଉ କୋଉ ଚଢ଼େଇର ବି ଲାଞ୍ଜ କାଟିକି ନେଇଯିବ। ହେଲେ କାଳୁ ଭାଇ ଭାଉଜ ସମସ୍ତଙ୍କ ଲାଞ୍ଜ କଣ ପାଇଁ କାଟୁଛନ୍ତି? ଯେତେବେଳେ ତୁ ତ ଭାଉଜଙ୍କୁ ଦେଖିବୁ ତାପରେ ତାକୁ ପଚାରିବୁ। କିଛି ଦୂର ବାଟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାର ପିଛା କରିବା ପରେ ଡାହାଣୀ ଗୋଟେ ଜାଗାରେ ରହିଗଲା। ତାପରେ ସେ ଏପଟ ସେପଟ ତାର ଶିକାର ଖୋଜିଲା। ଠିକ ସେତିକି ବେଳେ ଡାହାଣୀର ନଜର ଗୋଟେ ଘର ଉପରେ ପଡ଼ିଲା ଆଉ ସେ ସେଇ ଘରେ ପଶିଗଲା। ସେଠି ତାକୁ ଗୋଟେ ଚଢ଼େଇ ଶୋଇଥିବାର ଦେଖାଗଲା। କାଳୁ ଭାଇ ଭାଉଜ ତ ଏଇ ଘରେ ପଶିଗଲେ, ଏବେ କଣ କରିବା? ଆରେ ପାଗଳ, ଭାଉଜ ଭାଉଜ ବୋଲି କଣ କହୁଛୁ? ଏ ସମୟରେ ସେ ତୋର ଭାଉଜ ନୁହେଁ, ସେ ଗୋଟେ ଡାହାଣୀ। ଚାଲେ ଏବେ ଆମେ ତା ପଛରେ ଯିବା। ଆରେ ବା, ଇୟାର ଲାଞ୍ଜ ତ ବହୁତ ଲମ୍ବା। ଆଜି ମୁଁ ୟା ଲାଞ୍ଜକୁ ନେଇକି ହିଁ ଯିବି। ଠିକ ସେତିକି ବେଳେ କାଳୁ ଆଉ ରାଜୁ ସେଠାରେ ପହଞ୍ଚିଗଲେ। ରହିଯା ଡାହାଣୀ, ମୁଁ ତତେ ଏମିତି କରିବାକୁ ଆଉ ଦେବିନି। ଦେଖ ଗୋରି, ତମେ କିଛି ବି ଠିକ କରୁନ। ତମକୁ ଏସବୁକୁ ଏବେ ହିଁ ବନ୍ଦ କରିବାକୁ ପଡିବ। ଏଇ ମୂର୍ଖ କାଳୁ, ମୁଁ ତୋର ଗୋରି ନୁହେଁ, ମୁଁ ଗୋଟେ ଡାହାଣୀ। ବାସ୍ ମତେ ଆଉ ଅଳ୍ପ କିଛି ଲାଞ୍ଜର ଆବଶ୍ୟକତା ଅଛି। ତାପରେ ମୁଁ ମହାନ ଶକ୍ତିଶାଳୀ ହେଇଯିବି। ତାପରେ ସବୁଆଡେ କେବଳ ମୋର ହିଁ ରାଜ ଚାଲିବ। କାଳୁ ଭାଇ ତମେ ତାକୁ ତମ କଥାରେ ଭୁଲାଉଥାଅ, ମୁଁ ତା ପଛପଟକୁ ଯାଇକି ତା ଲାଞ୍ଜକୁ କାଟିଦେବି। ତାପରେ କାଳୁ ଡାହାଣୀକୁ ତା କଥାରେ ଭୁଲେଇଲା। ରାଜୁ ଲୁଚି ଲୁଚିକି ଡାହାଣୀର ପଛପଟକୁ ଗଲା ଆଉ ତା ଲାଞ୍ଜକୁ କାଟିଦେଲା। ଆରେ ମୂର୍ଖ, ତୁ ଏ କଣ କରିଦେଲୁ? ମୋର ସବୁ ପରିଶ୍ରମର ଫଳ ତୁ ପାଣିରେ ପକେଇଦେଲୁ। ଲାଞ୍ଜ କାଟିବା ମାତ୍ରେ ଡାହାଣୀର ସବୁ ଶକ୍ତି ସରିଗଲା ଆଉ ଗୋରି ଡାହାଣୀର କବଳରୁ ରକ୍ଷା ପାଇଗଲା। ଆରେ ଭାଉଜ ତମେ ଫେରି ଆସିଲ। ରାଜୁ ଭାଇ ତମକୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ତମ କାରଣରୁ ମତେ ଡାହାଣୀ ପାଖରୁ ମୁକ୍ତି ମିଳିଲା। କାଳୁ ବି ତା ସ୍ତ୍ରୀକୁ ପାଇକି ବହୁତ ଖୁସି ହେଇଗଲା। ତାପରେ ସେ 2 ଜଣ ପୁଣି ଥରେ ଏକାଠି ଖୁସିରେ ରହିବାକୁ ଲାଗିଲେ। ଏମିତି ଜଙ୍ଗଲବାଲାଙ୍କୁ ଲାଞ୍ଜ କାଟୁଥିବା ଡାହାଣୀ ପାଖରୁ ମୁକ୍ତି ମିଳିଗଲା ଆଉ ସବୁ ଜଙ୍ଗଲବାଲା ହସ ଖୁସିରେ ରହିବାକୁ ଲାଗିଲେ।